नाज़रीन, शहदादपुर में मुबैना पुलिस जे तशद्दुद में फौत थी वियल स्कूल जे हेड मास्टर अज़ीज़ जकरो जे वारसन इंसाफ न थियण खिलाफ हाला नेशनल हाईवे ते धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदा मेहरान टीवी जे रिपोर्टर इमदाद चांग खान जी। इमदाद, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ये जेको आहे सो ॿ ॾींहं अॻु में जेको आहे शहदादपुर में वाक़ियो पेश आयो। उन जे जेको आहे उर्सा जेको आहे लाश खणी जेको आहे हाला बाईपास ते जेको आहे घणो खणी वेही रहिया आहिनि। उर्सा जो चवणु आहे त जेसि ताईं असां इंसाफ़ न थींदो तेसि ताईं जेको आहे असां लाश खे न दफ़नाईंदासीं। ऐं हीअ जेका पुलिस जेको मुबैना तौर ते जेको आहे असांजे तशद्दुद कयो आहे ऐं असांखे इंसाफ़ जेसि ताईं मिलंदो IG सिंध ऐं वज़ीर आला सिंध खान पुरज़ोर अपील कई आहे त जेसि ताईं SHO गिरफ़्तार न थींदो तेसि ताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। जॾहिं त ॿिए तरफ़ जेको आहे पुलिस जी भारी नफ़री जेका बाईपास ते पहुची चुकी आहे ऐं मुर्सा खे सां ॻाल्हि ॿोल कई, मगर मुर्सा जेका हुननि ॻाल्हि ॿोल खे रद्द करे छॾियो अची। इमदाद, तव्हांजी महिरबानी।